सारा मित्र हूँ राम राम। सास बहू का तड़का यूट्यूब चैनल पर सारा को स्वागत है। और बिया मैं थारा सारा को कमेंट पढ़ूं, जवाब ना दियो तो के हो गयो, तो भी अब मैं देऊं थाने सारा जका राम राम भेजी, पण सारा ने मेरी तरफ राम राम। मेरी तरफ सारा ने बेटा राम राम है, नाना मोटा ने सारा। अब भाई कमेंट एड़ो एक के, माँ थे लाल ती ओढ़ना पेरो, माँ थारो गलो सुनो है। देखो थे। और भाई। अब किया लगे? आज मैं के ले आई बा पेर ली हंसली। और बापड़ी कितनी कितनी दुखी हुए छोरियां के माता जी के गले में की डालो के। अब बूढ़ा सारा के डालां, कोजी लागा। अब थे ये बताओ, अब आ चीज ही राखनी है, कोई और चीज और घालनी है, थे बताइयो कमेंट करके। तो मार माऊ तो घाल के छोड़ दी। और मैं के वो तेर लिया। और बाकी है बा हंसली है, के नाम है, ल्याम हुआ तो घालूं भाई, आन तो राजी करूं बेटा। देख लो। राजी चाहिए। और मैं तो आज घणा ही 30 साल हो गया, मैं तो ओ मैं घणो ही मोटो, मैं कोन घाली, मेरे जी कोन करे घालने में, किसे हट बनाओ है। आज मैं को लिया देखी जिसी आन तो राजी करां, थे राजी चाहिए बेटा। और एक कमेंट आयो के माता जी ने लाल तीवड़ परा दी के। बेटा अब बूढ़े बडेरां गे लाल पेरो, धोली पेरो, काली पेरो, की बनाओ है, की पेरो बोली ने। टाबरां गे बनाओ, ठीक करो बनाओ बेटा। मैं चलो। एक मार माता जी को एक सिस्टम बहुत तकड़ो है। किंगो सिर दुखण लाग जे, मन के जाए मंदिर में भभूति लिया, भभूति लगा। जे की नींद ना आवे तो जाए मंदिर में भभूति लिया के लगा। अब भाई मारे बाबा को तो सिर दुखो भी, आंखां में रोशनी थोड़ी कम होगी, तो बांगो तो बिया सिर दुखो, रोज कहे मेरे सिर दुखे, मेरे सिर दुखे। जद अब पीर मान दिखा के ले चश्मा दिया, बांगो सिर रह गयो, दवाई लागी। माऊ दे बारी बारी भभूति। अब तो देवता तो करनो चाहिए आछो पहली। अब देखो सिर दुखे नी, जका दा आदमी ने छेड़ भी आवे, तो माऊ दे भभूति दे, बाबा भभूति ले फेंक कर मारी। के कहे जे डॉक्टर मेरो ऑपरेशन करे नी, तो सारो मैं तो भभूति हूँ भरेड़ो हूँ। तो पहली देवता को करो, फिर डॉक्टर। मारे पिया वो अंधविश्वास बहुत विश्वास करे, बहुत ही। मैं के माँ एक बार चलो थारे मन में इच्छा है तो भभूति टीको लगा काढ़ दे करो, आराम आओ तो अपन ठा पड़ जाए, 5 मिनट में भी आ गयो। फिर आजकल डॉक्टर, आजकल कितना रोग है, डॉक्टर भी हो जाए। अब बिने सागर ने पीलियो होयो, मन के अबे डॉक्टर ने दिखा लियो, मेरो तो कहनो थे मानो कोनी भाई। 3-4 दिन बाद में ए नी भी आंख पीली, पूरो पीलो हो गयो। जद मैं मान के माँ डॉक्टर को भी रोग हो जे, नीरो भभूति पर कोन रही जे। पर अंधविश्वास। नहीं मानो, मैं तो आज कोन को भी ना दिखाड़ो, को डॉक्टर को करो, देवता को करो। पहली मैं तो भाई देवता को करूँ, ठीक करा बेटा। नहीं करो, थारे वो विश्वास है एक, पर रोग इया तो मारे नी, जको मोटोड़ी बाई है नी, बिंगी सासू कहे भाई, अलमारी में, दंगड़ा में, गठी है, जको संदूक में हाथ मारा नी, बठी भाई भभूति मार जाए। तेरी माँ तो जानगी नुड़ा रखी है, लिफाफा में घाल घाल के। मार मोटोड़ा भाई मांगी सासू कहे, मैं गेड़ी मन्ने क्यों ना भाई, थार तो सगी जी को तकड़ो काम है। मैं के बात होगी? के जठी हाथ मारे नी बठी मारे भभूति कर रखी, मारे तो बाई आवे नी, जन बेग में भभूति ज्यादा कम, गाबा कम हुए। भाई देवता मैं तो कहूँ करे करो, है देवता है बेटा, मेरे तो पहले दिन बहम है, देवता सच्ची वे, डॉक्टर कोन पालू भी ना करो, वो ही करा, रोई करा की भी तब आज जी को टिके नहीं, जद करूँ। बा, और भाई थारी सोच है बेटा। हमारे तो लिंग और मत तुम्हारे तो कोई बात नहीं, कोई फील को नहीं। आज तो मैं तो लागू आप भूंडी सी दवा तो चटके काढूं तेरे, और वो मेरे तो कंटा सारा वो सांस और फुटे, मेरे तो सारे कदी गालेड़ो कोन जो। आज तो कोन काढण दियो मैं। हाँ बेटा, करे के तन ठाए कितना, कितना आवे के जा फिर के तो। के ताई आज वो के कर रखे है। ना बे, आज तो केड़ा तो पूरे दिन ही कोन काढण ना, ना भाई, मेरे तो आप बेटो आज के सी माँ है, आज ये किया। कुछ लगे। आज ये तो आंग लुआई है थारे गलमाली। अब आगे देखो के के वे। ना, ना, भाई। नहीं, आ थारे कहणो बेटा, मैं आ गाली है, कि मैं माता जी को सुनो लगे देना। और मने ऐसा अटपटा है, टाबर गालो, कौन सो। तो बे कैसी किसी माँ थाने कोई इड मोटो गालण को थोड़ी कियो, कोई लॉकेट गाल लियो और कोई और की गाल लियो आरे। तो ठीक है, छोरियां राजी होती बाबड़ी कैसी ले माता जी ताज कठो ही हौसलो टेक लियो। तो वे सारा वीडियो देखियो, शेयर करियो और लाइक करियो, पसंद आओ तो कमेंट करियो और सारा मार दोनों की दिल राम राम। हाँ, राम राम बेटा।